माय यूट्यूब फॅमिली कशी आहे तुम्ही सोडली जेली हायली पिली निदोली उठवली कित कोताई अजून देखून निधो नाही उठाय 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 आव येला तुमचो मोगाचो मारियो हेलो गाइस कैसे हैं तुम जेली हाईली पीली मिडल होटल को डालने में टाइट आज हम जीएम से हॉस्पिटल आए थे रिपोर्ट आड़पा अच्छा गाड़ा गाड़ चली हाय गुड मॉर्निंग कशी आहे सोडली होते आम जीएमसी होते रे वेस्टर्न ना को होता जीएमसी आटले मग मैं बसलो हा तर कसे आहे हाय सगळे बरे आहे मग आम दसरा घेऊन आहे हॉस्पिटलात जेएमसी आमच्या पासात माग आहे आज रिपोर्ट मेळटा गेलो MRI केलो ते पोये रे MRI केलो त्या रिपोर्ट किती 8 दिवसांनी घे माय ट्यूसडे मैं 8 दिवस झाले सो आज रिपोर्ट और वहाँ पहिले तेंगेलो अच्छा मेरिस्टन नहीं आता मुझे पर मेरिस्टन वीडियोग्राफी मेरे ट्रैफिक कहाँ मेरे आज ट्यूसडे है ना आज गेलो लोग बाजार ना आज यहाँ देवस गेलो मिसा गेलो तिथून नाही तिथून लोक नाही ए विंडो उघडचा आज सध्या पावले चिंचवण पावते तुम्ही चिंचवणे कोण केलं मरे किती माय आज तिघे ओपन केलं नसतं चल मैं बैठ तुमका गाइस सर ट्रैफिक का फसलो है जे कितु गाड़ी तो वैसे खबर है ना आज मशीन का हृदय शामी ते पुढचा गेलो तो सांग और एक पुरसा गेला फातिमा साहेबांनी तो ते किती होता असतो ते साहेबांनी बो गाडी जाई ती गेले माय रे वेन ना नो येन गे माय हे वेद ना पावले वेन ना नो हुंसा बासलते खबर ना साहेबीन म्हणलो गेला तर साहेबीने पोस्टर हा एक गाडीचे दोन बस अनको बस गेल्या गाडी गेल्या जाय तो गेला ती हुंसा बासलते खबर ना इन सिग्नल ला रे ना ना इंग ते जाय ते गाड्या आम फसते सिग्नल आ थोई मेटो जाणतो टाड दिसत म्हाका कुटाडे हा मागे बैठा कुटाड गई दादा कुट्टाड ब्रिजी का भाव तेले इथे इंगासा दिसती बडा आई मेंटेनन्स चालू आहे मेंटेनन्स हे क्रेन आहे नाही पहिले सण आहे अजून गेले नाही हा पहिले सण आहे आणि आज आम्ही बितोच होते ब्रिजीच्या वेलकम टू जुवारी ब्रिज जुवारी नाही घेते कुटाडे पूल कुट्टाडे ओ जुवारी रिवर रिवर सो भूल गेला जे तू ना तो मॉल किती गॅप दोन्ही साइड आहे ना दोन वे आहे दोन पूल त्याकला गॅप आ डॉक्टर सेइंग लंडन ब्रिज म्हणाला सपोर्ट जाय ते दोन डॉक्टर इसको हमारे एक अमेरिका हा कर्नाटक का पूल न्यूयॉर्क अमेरिका मुंबई का सांगू बॉम्बे हा आणि यूके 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 हा ना रे लंडन ब्रिज तो लंडन ब्रिज येतात ना रे ओपन जाता येऊन जाता आता हम ब्रिजी बायसले आज सध्या हॉस्पिटल नको या आमात पावले जीएमसी हॉस्पिटल
दिलो आणि आता किती हाडून येताय रे रिपोर्ट हाडून करायचे रिसिप्ट दिलो आमी ते रिसीव मागीर भितर मेळटा तुमकां भितर काडून मेळपाना हेचे ओके हेचे हिंगा दाबी तेंगा चिको मेडिकल कॉलेज हे कॉलेज थिंग भुरगीं शिकताय थिंगा कळना तर आमी पयलीं पार्किंग या पार्किंग मातशें ते सायडीन भितर घालूंक पडटा गेलें बंद केलें मरे गे बंद कर गाईज आता आमी आमगे जाले रिपोर्ट मेळटा न्ही रे रिपोर्ट मेळ्ळा तें डॉक्टरान सांगलें ऑपरेशन करूंक पडटा पूण 1 म्हयन्या भितर करता म्हणलें तेणें ऑपरेशन करून चोय आतां टेस्ट करून लायला ब्लड टेस्ट करून मागीर रिपोर्ट मेळटलो रिपोर्ट हाडटा मागीर तो डिसायड करतलो केन्ना करपा तें ऑपरेशन जालें सगळें बरें भाशेन जालें थंय घालूय ते रोखडें जालें पूण काम कितलो म्हणटलो आमी 9 न्हू 9 भायर सरले 10:30 कितलो नो 9:30 भायर सरले 9:30 जावन भायर 9:30 जावन भायर सरले 10 कितके मोडको कितको पावले पावणे 10 आयज भायर सरले रोखडें जालें हय भितर तीन स्टेप रोखडें जालें हय सिनियर सिटीजन लायनी रावंक पडना ना धाडटाय भितर आनी ओडो गेल्ले रोखडें जाता कितें ब्रिजी का भाव दिले राती बरी रे जराची आसा ब्रिज क्रॉस केली हय ब्रिज क्रॉस केली ब्रिज क्रॉस केली तोकले कितको पडटे का गायजा माहिती असतं इंग बात आहे कुठं बात करतले बात गायजा माहिती आहे जास्त बात चुकत आहे बात लोक बात चुकत आहे का वयर काडपा न्हू सारको काडना येला सारको हेचे कोतायचे तू मोद्या आतां दोल मरे येता ते कित कोताय कितें सुकयताय वाट दिताय न्ही अरे त्याच्या पोक्या आहा त्या भायर सोदता वाऱ्याचे मागीर ते उकडूंक घाताय न्ही मुडकी आनी तांब्या मुडकी व्हडली मुडकी आसताय सा उदकी गायजा आता सारविणी वयताय आनी याचे इंचे हेंगचे कित कोताय रे बेबी ओ सायकल चलयता आनी ते झाडां घेतली सायकल चलयना ते तेडला जाल्यार आमगे तेडला मेरेजा हय गे म्हाका ती हांवें पण मागलोले राती वयर हा बाबा चाकी बाल जंपुता तेंडला वाल आखी सायबिणी वयताय कुंकळे वयताय सायबिणी कुंकळे? तेडला जाला कुंकळे रे तुका जाय मॅरिस्टन ओय म्हाका एक दी वयर हा तेच्या काळे ते काळे ही बॅट बॅट गेला यो सेटिंग बॅट उडून गेला तांची दाडा कितलो काढते ते व्हिडिओ देखून काढू कोणाचे एका दाडा मॅरिस्टन बॅट अँड ग्रेप्स या ना बॅट अँड ग्रेप्स काढवे हेल्प केले ओय हा दाडा चल येते आम्ही चल Hey guys, कशी आहे सगळी हिंगाचो नो ब्लॉग एंडिंग करून येलो हा ओके सो देव बरो कर म्हूण तुमकां मोग आसूं मोगान रावया मोगान भोंवया कोणूय न्यू आहा जाल्यार म्हगे चॅनलाचेर प्लीज सबस्क्राईब लायक एंड कमेंट ओके डोंट फॉरगेट आनी आज कोणाले काजरा वरोस आनी कोणाले वेडिंग एनिवर्सरी जाल्यार हॅपी बर्थडे म्हणटा आनी कोणाले वेडिंग एनिवर्सरी तुमकां विश करता आनी तुमचो मोगाचो मारयो देव बरो कर म्हूण तुमकां सगळ्या मोग आसूं आनी आमी सगळीं एकवटान रावया